अण्णा मिगेल गड समना म्हणजे विषय तंक कळणी नव्हे. ना रे पुता, कशी पुणे कोरगे नाव मॅनेज केलं नवा कसा लेक बित तो. हा डॅमेज वा कसन डॅमेज झाला गेले घरान तुझ्या चल्ली पळून गळ उकळना म्हणलं आता बाहेर आल्यावर बरे कसाला हो अशी चमकत असा कसन की डॅमेज झाला की म्हणू फळैता हाव आणि चहा पिनीत नव्हे तका आपण चहा म्हणायला हे चल्लेल ಬಗ್ಗೆ ಸಮ ಎನ್ಕ್ವೈರಿ ಕರ್ಕ ಪಾಪ ಮಿಗೆಲ ಅಣ್ಣಲ್ದು ಪಾಪ ಆಚಿ ಚೆಲ್ಲಿದ್ದಿ ಕಸನ್ ಮನ್ ಸಮ ಎನ್ಕ್ವೈರಿ ಕರ್ತಾ ಹಾವ ಇವತ್ತು ಹಂಗೆಲ್ ಮಕ್ಷನ್ ತಾನೆ ಪ್ರತಕ ಬ್ಲೈಂಡ್ಲಿ ದವನ್ ನಮ್ಗೊಂಗೇನ್ ಸೊಳ್ಳೆನ್ ಮಾರಯ್ಯ तुका जॉब ना म्हणतांक ಗೊತ್ತು ना विषय. होय ना हांव कसं की बिझनेस म्हणून सांगून पट्टी सांगला. हांव खंय स्कुलाक गेला स्कुलाकच वचानी हांव. या या आम्ही तर वग्गे हांगाच्यान भायर पडया नाही जाल्यार रे आमी चेडवळ हांगाच असलं रे तांकां डाऊट येता. ओ माम रब्बत रब्बती चहा पुणी पिऊन असा ती ए ಒಗ್ಗಿ ವಚ ಕೈ ಪಡೆ ಮಾಯಿ ಹಂಗಲ್ ಮಕ್ಷಿ ಚಿತ್ತಾಸ तीन बोश आम्ही उल्लेच पोरा ऐकल की मग ಒಗ್ಗಿ ಯಾರೆ जायना बा धावून सुस्त जाऊन गेला. अय्यो पत्तोळी तू हंगस हांव तुका सोदून पुर जाऊन गेल मारते कसं लेख तू हंगस कसं करतास तू कसं की सुस्त झाला म्हणतेस तुका कसं झालंय इथे मग जायना इथे मग सुस्त जाऊन गेले धावून तंका मम्माक चहा पिऊन असती म्हण आपोचे चमकलेले कसं की त्यांनी भिवून धावून तशिली मग कसं की डाऊट येतं इथे कंचं काम मी हे एन्क्वायरी करून करते त्यांनी कसं की डॅमेज म्हणतो असेल ते कसं की प्रॉब्लेमच का कसं म्हण निमगून मुखार सुचे सांग अण्णा लगी होई ग पत्तोळी मग करत त्यांची डाऊट आईला हांव खंयचेक भावजी लट्टू एन्क्वायरी करूक सांगता नाही ते चहा खंय पिवचे त्यांनी येनी पिवचे का कसन उल्लयतास ग तू घरकडे तशींची हांगा तशींची एक कथावर लगून चहाची खबर सोडणार आणि कसं नाही उल्लेतना आणि कसं नाही विषयही नाव तुका उल्लेचक तुवेल कान कसं खेप्पू दला की कसं नाही कान ऐकत नाव तुका ते कान तिरपे नका ते मग जोर कान दुखतस 3 दिवस झाले मग कसं की कान नंतू आड येईल म्हणते जातं सम ऐकत ना कान अय्यो मारायती 3 दिवस लागून कान ऐकत नाव तुका आत्ता सांगचो तू तू गेले कान ऐकण्याशी हंग कसं पुरा एडवट उरलेला म्हणून गोतोस की तुका होय गळ कसं की वांकडे झाला की म्हणता का तू फर्स्ट डॉक्टर लाग या मारते वचा किरकिरी कांच्या एक लेलर अन्नाय काय का या हांव अशींच्यात वाटेन तू वता असताना भाऊजीक एक फोन करता तादेल ಬಗ್ಗೆ एक समो एन्क्वायरी कर म्हणून सांगून. हॅलो हां भाऊजी कसन गोतस आता पातोळी म्हणतास ती हंग घरा दुखून बाहेर येताना त्या चाललं आणि त्या चाललेलं आनो कसं की डॅमेज म्हणून कनके उल्लोंग येत असले अनके ताकाची तुम्ही त्या चाललेल्या बग्गेची के विचार सुचेला ऐकवून म्हाका दिसता. ओ वही वे जायत रे बालू हांव ते कसन म्हणून एन्क्वायरी करता अनेक विषय कसन म्हणा रे हे आता हांव सांगिल्ले विषय असना हे कन्फर्म म्हणून नाही कसं म्हणा रे पातोळील कानाची समो ऐकना हांव त्यात रिपेरी करच्या डॉक्टरला गापून व्हरतास. हो होय वे कसं जाळ पातोळीक म्हाका डाऊट आयला ती एक उरलेला रे अन्य एक उलयतास कांदो ऐकना की मग म्हाका डाऊट आयला. हां जायत तू वचून डॉक्टरला वचून दाखवून यो हांव ते चाललेलो विषय कसा म्हणून विचारसेता. हॅलो हां माम बिझी आसात की हां कसं लेक हांव तुमकां फोन केला म्हणा रे आता जस्ट तुमगे व्हॉट्सॅपान हांव एक चल्लेले फोटो पेटयला पळया ते चल्लेल्या ಬಗ್ಗೆ तुमकां कसं तरी इन्फॉर्मेशन मेळत की हां कसं नाही होय वे ओ होय वे अशी पुरस वे अय्यो देवा कसं जालें हें हां जायत मामा जायत हांव दवरता मस्त थँक्स तुम्ही हें इन्फॉर्मेशन दिलेलें. होय गो ऐकल गो खंय गेल गो तू वग्गी यो
तुगे लोट्याक इम्पॉर्टंट विषय उल्लोचा कस हा कसं नेते कसं विषय कसं झालं सांगत ए पातोळे कितले दिवस लागून असेल ग तुका काना तुके होई काय ये तुम्ही हा पडेला पूरा होमवर्क आणि पळून व्हायला तू आणि तुगे लेख कान या मराठी आम्ही ಒಗ್ಗಿ ಡಾಕ್ಟರ್ लेगोचा मग हे पूरा ऐकूच दत्ताना अय्यो डॉक्टर मग हे कसं नवसतं तुमगेला तुम्हीच पेशंट जाऊन गेले ना आधी तशी काय ना रे बालू आजी पेशंट कोणी ना आशिलाय आणि त्याने मग जिके सुस्त जाऊन आशिलाय तस जाऊन हा ಸ್ವಲ್ಪ ड्रिप्स घालून निघालेला ओ तशी वे डॉक्टर मम हांव तुमकां सारकी आराम ना म्हणून सांगून भिवून गेला हा त्या असो तू आता इलेल विषय कसा नाही कोणाक आराम ना तुमगे ते पातोळी माय काही चमकला ओ ते पळय डॉक्टर मम ती ते रबला आम्ही ती कापेला रे का नाही कना आम्ही चिती गेले गोचा हा पातोळी माय सांगा मका खंची का नाही करना तुमगेला हे की हे होय डॉक्टर मम चानी दला पिऊन आइलेंती तुमगेल्दल्वा कळले नव्हे डॉक्टर मम तुमका तर तिगेल कंची का नाही कना म्हणून दोन्ही का नाही कना हे कसं ना बा डॉक्टर मम वैर चोंड रबलेंती तिक सांगल्यार का नाही का ना बालो माम ताका हांव वयर चोणगेन पळयत आस हंग कसन दल लागत असो बालू माम तुमका तिगेल कन्नंत फुल्ल वॅक्स बोरून गेला तशी जाऊन तिका का नाही का ना हा आता हक्का हांव एक वॅक्साचे एक ड्रॉप्स बरोवन दिता ते तुमी तिगेल कन्नाक घालका बालू माम दिसाक एक 4 वेळ घाला ती अशी एक 3 दिवस रिपीट करा ती ताज मागीर वर तिका कान ऐकनी जाल्यार रे तुमी हांगा वापस आपोवन हाडा ती हॅलो हां हां वय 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 आता बालू माम मरे हंगाच आस हांव ते विशय तांकां सांगता तुमी म्हगेले एन्क्वायरी केल्यार बारी लाय जाल्या बालू माम तुमका एक विशय ಗೊತ್ತಸ್ವ तुमगेले भावजीले म्हाका तवळे फोन आशिल्ले तांणी म्हगेले व्हॉट्सॅप अंतू खंयचे एक चल्लेले फोटो पेटोनो हे चल्लेले ಬಗ್ಗೆ कसं इन्फॉर्मेशन मेळटा की म्हणून सांगून निमगेले तांणी तुमगेले भावजील धू मालाक ते चल्लेक पळयले काय ना ते चल्ल ಗೊತ್ತಸ್ವ ताका ॲक्च्युली तागेले गड समना ताका हांवची ट्रीटमेंट दिलेले आनी ते गड पर्मनंट डॅमेज जाला ते सम करू करे जायना तें कोणाके कोळचेक नज म्हूण सांगून तांणी गेल्लेले कडेन पुरा ताका चेल्ल्यांक पळयल्यार चिके लज्ज ताका तो गड उक्कोण पळयना म्हूण सांगचे ताणें अशींची सांगून एक 3-4 चेल्ल्यांक मोस केला हाजे पाशी फुडें आतां तुमी पंचाचे तुमकां तो मोस जाता आशिल्लो मो आनी एक विशय कसं म्हळ्यार त्या चल्लेक काम वरेना तो शिक्किले ना पुरा कडेन बिझनेस बिझनेस म्हूण सांगूंक भोंवता आसतो ओ इतलं पुरो विषय असतो डॉक्टर मम हक्क सकडं आम्ही पातोळीक थँक्स सांगता खरं म्हणा रे ती तांगेल मागशी थंय धांवन वचून आनी कसं की उलयत आसत म्हणून आयकूंक न्हू ताजे मागीर आमी त्या चलेल बगे एन्क्वायरी करता तशें जालें न्ही जाल्यार आमी खंय एन्क्वायरी करता आशिल्ले तितले होय बालू माम ಕೆಲವು ಪಂತಕ ಆಮ್ಕ ಕೆಲವು ವಿಷಯ ವಾಯ್ಟ್ ದತ್ತ ಬಟ್ ते आमगेल चांग कच म्हणून आमी लेखूंक मुखार सुका हे कन्ना दोकी पुरो निमित्त मात्र आता हज्जेक नेप निमित्त तुमकां तेक सत्य भायर आयिल्लें न्हय तांची खोशी होय डॉक्टर मम ताकाची म्हणटात न्हय कण्णारे कंडरू परांबरिसी नोडू म्हणून सांगून जायते डॉक्टर मम आमी आनी येता ती पातोळी ए पातोळी हे एक केप्पी एक साधारण कान ऐकनावा हा हा कोण ते केप्पी म्हणलेले मग कान ऐकतात चिके हगूरुला येते अय्यो देवा आणि मुखार जागृत असकामो हा समजलं तुगेल कान होय ते समजलं तुमका आमगेल हे व्हिडिओ लाईक दलल रे एक लाईक बटन अत्यात तुमगेल कसले अभिप्राय असले रे कमेंट सेक्शन अंतू घालाच आणि कोण कोण आमगेल हे यूट्यूब चॅनल पातोळी माइक सब्सक्राइब करने की आणि सब्सक्राइब करने नो आमक सपोर्ट करा थे धन्यवाद।